तो छोड़ जब मन्नै ठा दिया ना, तो लोग तमाशा देखेंगे। हाँ। मैं जीना ना चाहती। अर देख लिया बेटा, मन्नै न्यू मारा है पाछे तै। अर सुन ले, तेरी सारी शर्त मंजूर है, मैं वो काम भी कर दूंगी, मेरी बेटी नै तेरे गैल भेज दूंगी। फिर एक काम कर दे, इस बहू तै पांडा छुटवा दे, सही तो इसनै जहर दे के मार दे, मरवा दे। हाँ। गाम आळो, मैं पड़ के मरूंगी, मेरी इस घर में कोई इज्जत नहीं सै, मन्नै जी के करणा भी के सै? माँ, बात के होगी, वा तो बता पहली। बात, मैं सत्संग में गई थी, मन्नै पाणी मांग्या, इस बहू नै पाणी नहीं प्याया मेरे तै। ए उषा, समझा अपणी माँ नै। ए माँ, पड़ क्यों ना ले नीचे? मरेगी के? जै हाथ पां टूट गया ना, कोई कोन्या संभालेगा। ये ईंट कल बिछवाई थी, जै या पड़गी तो सारी टूट जाएगी। आ जा नीचे तू, आ जा। असली बिघन की जड़ यो बुड्ढा सै। जै यो काम का हो ना, अर तो घर में इज्जत हो मेरी, फिर यो मर जा ना, तो सारा काम बण जा, नहीं तो मन्नै ए मरणा सै, मैं मरूंगी इब। देख लिया बाबू, और ले ले मेरी माँ की तै। भाभी, डट जा थोड़ी देर, वा पहले आसमान में चढ़ रही है, जब पड़गी, इसकी टांग बांह टूटगी, कौन संगवावैगा? एक तो तेरी माँ नै छाती फूक राखी सै और एक तू भी म्हारी छाती पे पड़ी सै। चली क्यां तै कोन्या जांदी आड़े तै? ए सुण, मेरी छोरी नै के मन्नै कह देगी, मेरा खा री सै, मेरे घर का, तेरे बाप का ना खा री। अर मैं जिब्बे उतरूंगी, मन्नै पाणी का गिलास ल्या के ना प्यावेगी तो। जा, पाणी गिलास ल्या दे। मैं कोनी ल्याती। मैं सूट दिवा दूंगा। मन्नै सूटां की जरूरत कोनी। तो बिघन करणा जरूरी है? के बिघन कर दिया? तेरी माँ नै देख ले नै, अंबर मोले कर राखे सै। अरे कड़े कीमती इज्जत राख ले, जा ल्या दे गिलास। कोठी लूंगी सोने की। दुआ दूंगा, जा। पक्का नै? जा, लिख के दूं। ल्याओ माँ, ल्याओ। अरे एक शर्त और सै, या सारा घर का काम करेगी तो मैं नीचे उतरूंगी, अर ना तो मरणा सै। माँ, सारे काम हो जाएंगे, तू नीचे आ जा। ले पाणी ले आई। ले पाणी ले आई। ले पाणी। यो के तरीका है पाणी देण का? देखो हो थम। के? तै सूर्य नै भी तो न्यूए पाणी दिया करै। तो मैं सूरज सूं के? तपै तो न्यूए सै। देख ल्यो, देख क्यूकर जबान चालण लाग रही है बीबी। चुप कर ले। आजा माँ, नीचे आजा। आजा नीचे, आजा। अबे सारे बालक हाथ जोड़ी खड़े, आजा नीचे। आजा माँ, औंधी बनवाऊंगी तन्नै, आजा। रुको, मन्नै बेरा है कुकर नीचे आवेगी। ए माँ, तेरे आगे हाथ जोड़ूं मैं, तेरे पैर पकड़ूं, नीचे आ जा। देख, मैं तेरे हाथ भी दबाऊंगी, पैर भी दबाऊंगी और कहेगी, मतलब सिर दबा दूंगी। आजा माँ, इब तो आजा। हाँ। ठीक सै, मैं आऊं सूं, या ए बात सै तो। ए माँ, आती हाण कपड़े भी तार लेइए। हाय, कती भी ना सुधरी। ये दो जोड़ी नूंगां ने भी सुधर, तार लेइए माँ। हाँ, आजा माँ। ए माँ, पड़ेगी के तू? तेरे तो मनु का लग रही, आराम तै उतर ले। ये डैण के करण लाग रही है ऊपर? पकड़ रही। तू क्या के कर रहा है? मैं लेण आया हूँ तन्नै। ये कुत्ते वाले बिस्कुट कित तै ठा ल्याया, केले काले ल्यावा किमे? कुत्ते हो थम? हाँ, हाँ, कहना तो मैं भी कोनी चाहूँ थी न्यू। इब ये बिटोड़ा आके ना गट गया, छाती फूका। अरे बटेऊ नै न्यू नहीं बोल्या करै। हाँ, हाँ माँ, न्यू ना बोल्या करै बटेऊ नै। देखिए, न्यू कह्या करै, जिस घर में बटेऊ आया करै ना, सुरग में साझा हो जाया करै। हाँ, मंडेर पे बिठा दूं, कागा की ढाल। माँ, मन्नै खाट बिछा राखी भीतर, चादर भी नई बिछाई आज। कड़ै बिठा दे, इन्नै कह दे उल्टा चला जाऊंगा। मन्नै कोन्या जाणा, पर देख, पहला बताऊं, अगर जब भेज दी ना, फांसी खा के मर जाऊंगी मैं। थम भी किमें समझाओगे इन्नै? बेटा, थोड़ा शांति तै सोच, तू ब्याही थी आई सै, अपणा घर बसा तू। रुक जा, तेरे तै पहले भी बताई थी, जै मेरी बेटी की सारी शर्त मानेगा ना, तो मेरी बेटी नै भेजूंगी, ना मैं ना भेजूं। माँ, किसी बात करै है, छोरी ब्याह पाछै ठौड़ ठिकाणे ठीक लागै है। ना, मेरी छोरी आड़ै रहेगी, मैं आग में ना झोंकूं। तो माँ, मैं भी तो रहण लाग रही सूं, वो भी तो देख ल्यो। या के आग सै, तन्नै सारी सुविधा मिल रही सै। माँ, अगर इसे नै ऐश कह्या करै ना, तो भगवान करै तेरी छोरी नै ए मिलै। गाँव घर का तमाशा दिखा दो रिश्तेदार का आगे। अरे मेरी बात सुनो, न्यू कहा करें, स्याणी नणद भाण और बेटी अपने घर आच्छी सै, समझ गई? आ जाओ रिश्तेदार। कुत्ते वाले हैं, बाकी बिस्कुट बढ़िया। भाई। कुत्ता है, तू खाण लाग रहे ना। और ठीक सो जी? घर में सारे ठीक ठाक? ना करे। सब बढ़िया। मन्नै कोन जाणा, मैं कोन जाऊं इसके गेला। तू चिंता ना करे, सारी चौधर मिल जाएगी ना, जिद्दे भेजूंगी, और ना तो मैं नहीं भेजूं। बेटा, सारी बात ठीक हो जाएंगी, तू राजी राजी अपनी ससुराल जा, अपना घर बसा। मैं कदी भी कोन जाऊं। हाँ डार्लिंग, ना दे। अरे कर लूंगा, ब्याह की बात भी कर लूंगा, चिंता ना करे। अरे वो तेरी सिस्टर ने यार रोला कर दिया था आज घर में, आज शाम में करूंगा। फिर मन्नै भगा के ले जाणी है, मैं तेरे को बता दूं मैं। अच्छा, कोनी भगाऊं। घरक्यां ने भी समझा ले, कोई दिक्कत कोना, टेंशन ना ले, आज मैं पक्का बात कर लूंगा। तू तो मेरी जान है, तेरे बिना के जी लागे। माँ, एक बात तो कहणी पड़ेगी, एक्टिंग कति जबरदस्त करे है, न्यूए लागी रह। जिद्दे बळ में आवेगी ना, इतना ना आवे। एक बार तो देखती जा, आगे देख के होगा। सुने तेरी माँ की बात, सब। ये घर बसण के लक्षण है के? कोई माँ अपनी बेटी ने ये शिक्षा दिया करे? जीजा, बुढ़ापा में बालक का दिमाग हो टाइम बता। मैं मेरी माँ ने समझाऊंगा। ना रे, के समझाओगा यार? 2 महीने हो गया, ना, ना जेल में जाई पाओगी। मैं घर में परेशान हो रहा हूँ, रोज की रोज के काम छुट्या करे। आप समझदार हो, इस कारण मैं आ गया। तन्ने जो कहना तू कर ले। हम आगे तो दिन बन गया, घूंट मारोगे। अरे किसी ने देख ले, यो आ लिया। हाँ जीजा। हाँ, इब्बे करूँ। मैं सर में दर्द हो लिया मेरे तो। माँ, तू घणी दुखी नहीं कर राखी भाभी ने? बताओ सा। वो तो सब ने दिखण लाग रहा है, मैं क्या बताऊं? तो तन्ने कोन लागे अक इस घर में एक बहू और आनी चाहिए? हाँ। इसने काबू कर ले। सही है, एक या बोरा सी तो काबू में कोनी आ रही, एक नै और ल्याके बिठा दे, इन्हें सूखे टिकड़े ना खाण दियो। हर लुगाई एक जैसी कोनी हो, और बहुत बढ़िया छोरी है, मैंने देख राखी है मत। तेरा ब्याह मैं करवामती कोनी, और सोच ले इब्बे। इसने भेजे मन्या, मेरा करवाओ मन्या, वा तने जीण कोन दे, तने टूक खाणे के नहीं सूखे। हम अपने मन मर्जी ते ब्याह करांगे तेरा। सुन ले। तो तेरी मर्जी की ये पूछण आ रहा हूँ। हम ना करते इब्बे तेरा कित्ते भी। यार, भाभी धोरे जाना पड़ेगा, उरे बात। इब क्या हो गया? आजा, आड़े माला गलवा देंगे तेरी। आया है सिफारिश लेके ने। कोई फायदा नहीं इसी सासू नणद का, जो कदे काम में ना आवे। देखी, सारे कपड़े कुकर बिखरे पड़े सै। जा भाभी, मैं करवा दूं। आज तो कसूता पानी मारे है देवर। न्यू बता, काम के सै? काम तो था, मेरी माँ तने घणी दुखी नहीं रखे है? ओहो देवर, दुखती रख बात ना धरे। तन्ने तो बेरा है ना, इसी इसी बात सुन के ना, और मैं वेंटिलेटर पे चली जाऊँ। चार बार, चार बार अस्पताल में गई। ये तो शुक्र है भगवान का, मेरे कर्म अच्छे थे जो मैं तो उठ के आ गई। भाभी, मैं भी तो अच्छा हूँ, तेरे बारे में सोचूं। मेरा तो घणा ए जी दुख पाओ, मेरी माँ तेरे तक मैं कहा जाते, लेकिन एक छोटा सा काम था, मेरी माँ का गंडा नहीं कर दिया था। ना, इसका जिंदे जी ना तो कोई बाबा, ना सेवड़ा, ना कोई स्याणा, कोई गंडा ना कर सकता। तेरा एकली के काबू में आओ कोनी, तने कोन लागे कोई और भी होना चाहिए जो इसने काबू में लिया? सोच भाभी, सोच। होना तो चाहिए कोई ना कोई, पर इसा सै कौन? मन्ने तो कोन लागदा अक इस दुनिया में कोई माणस इसा बण्या सै जिसने काबू में कर लेवे। अच्छा, तेरी नजर में है के? मन्ने पता बताइए, मैं जरूर जाके आऊंगी। तेरी भाण है भाभी, मेरा ब्याह करवा दे। कौन ही दिक्कत है, इसी बिठा दूंगी। मेरी बेबे का नाम ना ले दिए। की हो गया? मेरे में कोई कमी है? तेरे में तो सारी ये कमी है। एक बार चाल के डॉक्टरी चेकअप करा लेऊं। बेशक चाल। ओ, मेरी बात सुन ले, मैं तो आके आड़े फंसे गई, पर मेरी भाण ने इसे दलदल में मैं आण कोन दूं। भाभी, मेरी आखिरी उम्मीद तू है, मेरी मान ले। नू ना करे, तू नहीं करेगी तो कौन करेगा मेरा? अपनी इस उम्मीद ना तोड़ दे, भूल जा। तो किस ते उम्मीद रखूं फिर मैं? मन्ने कोनी बेरा, मेरी बात सुन, तेरा तो मैं ब्याह होण नहीं दूं मेरी भाण गेल्या। मन्ने चाहे तेरी पांच ईंट धरवानी पड़ जाए। के है? जीण मैं भी कोन दूं तने, कदे चक्कर में रह रही हो। डट जा। तेरी भाण आवा तो जी भी ले आ तू। मेरी बात सुने, जो तेरी माँ नै थाम ली सै, थारे सारे घर कुणबे नै एकली थाम ली सै ना, वा किसे काबू कोनी आवै। अरे जा, चल। ये के करेगा? तेरे लिए बांध ले आऊंगा। इससे पेट ठीक रहता है। इससे बापू? इससे नजर ठीक रहती है। तेरी माँ क्या कहती? डॉक्टर थी। इससे बुद्धि ठीक रहती है। तेरी भाभी क्या कहती? वा तो पहले नाटै थी। इस आसन तै के हो बापू? बेटा, ये मेरे बस की बात कोनी, मन्नै हाथ खड़े कर दिए। के करां यार? जीजा, जीजा तो जा। एक बात तो हो भाई। हाँ जी। मैं थामने चार आदमी के बीच में साला कह सकूं। और तो और, मैं थामने पीट भी सकूं। अरे, या बात अखबार में भी छप जाएगी अर थाम मेरा कुछ नहीं कर सकते। सही कही आप, छपेगी, लेकिन ये अखबार का लास्ट पेज पर छपेगी। पर रिश्तेदार, जै हमने तेरे मार दिए ना, तो ये अखबार का पहला पन्ना पर छपेगी कि साले ने जीजा पीट दिया। छोड़ो ना, तुम इतने क्यों हो रहे हो? कोई बात कोनी, आप आराम से पियो, आराम से पी भाई, ते भी कोई ना नशा की बात ना। तो एक बात बता, आज तै तन्ने मेरे ती कदे पाणी का गिलास कोनी दिया, आज तू मन्ने दारू घाल घाल प्यावै, के चक्कर है तेरा? ना, कोई चक्कर कोनी, मैं पियो आप, आपकी सेवा करना हमारा धर्म बना है, हैं? कोई बात नहीं। कितना संस्कारी साला आपका। और आप? अरे मतलब ही है, इसने किमे ना किमे रींड पाओ। रींड तो है जीजा एक, जब पूरी करे तो। मना। मेरा ब्याह करवा दे। ब्याह करवा दे? यो छोड़ण नो रहा। मेरे गेले थाम घाल दे नहीं, अर तू प्रथा करण की सोच रहा है। ओ जीजा, तू चाहे बंदूक की नोक पर ले जा, बस इस रिंगटी ने ले जा तू। अरे वा तेरी माँ। मेरी माँ ने भी ले जा। अरे नहीं, वा मानदी तो कोनी, घालदी भी कोनी। के कहना, माँ ने भी बहुत समझा लिया, पर वा म्हारी मानदी तो कोनी। यो ही तो रोला है, वा मानदी तो कोनी। अरे थारे नशे हो गए हो तो मेरा सोच लो किमे करवा दो मेरा। करवा दे जीजा, यो तो कोन सुने है। तेरा तो गंडा पड़वा सके, इसका बिचौलिया भाई। मेरा बिचौलिया। जीजा, मेरा बिचौलिया मेरा मिल जाए ना एक बार, उसकी काख में घुस्सा जरूर मारूंगा। भाई, पाछे कर लिए तू कॉमेडी, हाथ जोड़ूं, मेरा ब्याह हो लेण दे। कॉमेडी कोन कर रहा मैं। उसका नंबर दे दे मन्ने। बहू का नाम पर धोखा कर दिया, हाथी बांध दिया मेरे गला। ना, भाभी बहुत बढ़िया है, रोटी पोवै, सारे काम है, माँ ए गलत है अपनी। तू समझ, तू तेरा बिचौलिया का नंबर दे दे, मन्ने बात करवा दे, सवेरे बुला ले। बता दे जा, मेरा कौन है थारे बिना? हैं, तू बड़ा भाई हो गया, बाप भी नाट गया, माँ भी नाट गई। बोलो भाई, किसका रिश्ता करवाना है? इसका करवाना है। इसका? इसने हो गया प्यार। प्यार हो गया? प्यार तो मन्ने होया था। 2 बजे छोरी पसंद करी, 3 बजे आंख मिली, 4 बजे लव लेटर दिया और 5 बजे छोरी ने पढ़या। अच्छा। और 6 बजे घर का ने पढ़या और 7 बजे 7 बजे? इसकी देख। यो किसा प्यार? 2 बजे शुरू होया, 7 बजे टूट भी ली। जीजा, इसके कर्मा हाथ पर मिलना ही था। उल्टे सुल्टे रिश्ते करवा राखे इसने। एक दिन पाप का घड़ा तो भरना ही था। हाँ, एक छोरी है मेरे निगाह में, करवा देंगे। अरे, छोरी तो देख राखी है, रिश्तेदारी में ब्याह करवाना है। रिश्तेदारी में कौन ब्याह करया करे? क्यों, तेरा बाप ने कोन कर रखा तेरा मामा का? और रिश्तेदार कोनी होए? अरे, इसकी साली गेल कराना है। करवा देंगे, दिक्कत कित आ री है? दिक्कत है मेरी माँ। वा तो सभी बिघन की जड़ है। तेरी माँ तो मुट्ठी में हमारे। तेरी मुट्ठी में? वा खोळी में कोनी आवे, तेरी मुट्ठी में आ री। और मैं भी सोचूं, मेरी माँ रोज घर में कलेश क्यों राखे है? असली बाड़ में आग लगाणी तो तू है। भाई, थाम मेरी बात का गलत मतलब लेगे। मेरी बात का कहणा मतलब यो सै, थारी माँ मेरी बात मानै है, थारा काम हो जाएगा। ठीक सै तो। माता, तेरे छोटणिया छोरा खातर एक नंबर का रिश्ता लेके आया। यो काम बढ़िया करया तन्नै। 2 महीने हो गए ढूंढती नै। कद सी मेरा बिचौलिया आवेगा? आज तेरी खातिरदारी करूंगी। गेट बंद करके आ बेटी। गेट क्यां तै बंद करके आऊं? तेरी बढ़िया खातिरदारी करूंगी। ये बनेगी बात, ये भी इसका गंडा बंधेगा। ले भाई, गुट्ठी का इंतजाम हो गया आज। और चौथी आंगली खाली थी। फंस लिया राड़ा में। ठीक है, गुट्ठी भरी जाएगी, आंगली में बढ़िया लगेगी। ले तन्नै और गुट्ठी पहराऊंगी सोना की। माता, के हो गया? बढ़िया तो रिश्ता ले आया हूँ मैं। तो बढ़िया रिश्ता ले आया? यो हाथी लेके ना मेरा बारणे आगे बांध दिया, वो काम का ना काज का। हैं? सीधा हो, हैं? और ले आओ घर से इसे, हैं? यो हम पाओ थे तन्नै। एक और करणी इसका आगे आएगी। ठीक हो गया। अरे मेरा ब्याह। कच्चा ब्याह, सही काम तेरा हो गया। ब्याह जिब होगा, ये माणस बच लेगा। सीधा हो, हैं? और ले आओ घर से इसे, हैं? मन्नै तो इसा लागै बच्चा ही कोनी हो। मन्नै लगे आज तो इसका जी काढ के छोड़ेंगे। हाँ। यो हम पाओ थे तन्नै। सासू माँ, मान जाओ मेरी बात, मैं सही कहूँ थामनै। घाल दो इसनै मेरी गेली, मेरा भी काम धंधा छूट रहा है, जाके नै किमे दुआना है, काम कर लूंगा। मेरी भी सुण ले कान खोल के नै, मेरी छोरी नै घाल दूंगी। जो घर में लेखा जोखा है, वो मेरी बेटी करेगी, अर जो कमा के ल्याओगे, वो मेरी बेटी नै दोगे, अर कुछ खर्चा करोगे, तो वो मेरी छोरी कै धोरै तै फिर तम ल्योगे। ओ डबड़ी होके किसी बावली बात करे है? तू दे दे न तेरी बहू नै सारा सौदा सौंप दे। बूढ़ा, तू फेर बीच में बोलण लाग रहा है, तू ना बोल्या करे। अर तू भी सुण ले, या शर्त मंजूर हो तो ले जाइए, अर ना तो बेशक टाल मार दिए। देखिए, अच्छी बात तो सै कोनी माँ, और आगे तेरी मर्जी। माँ, मैं एक बार कोमल नै लेके बाजार जाके आऊँ। बावळा हो गया के? के काम पड़ गया? सूट दुआ के लेना था उसका। कोमल का? काल तो सूट पहरी थी नया, अर दिवा के ले आया था तू, 10 दिन हो गए, इब इसा तावळा वो पाट गया। दुआ लेऊंगा माँ एक, सूट कम थे उसका। नहीं जागा, बैठ जा भीतर। तन्नै तो कसूती ए कला तार राखी है घर में। चुप हो जा, घणा बीच में टांग ना अड़ा तू। आ गए आप, चालां? फिर कदे चाल पड़ांगे। क्यों, के हो गया? जवाब कोनी आपके पास में? के बात? मन्नै बेरा है, के बात है। आपकी माँ नाटगी होगी आपनै के कोनी ले जाणा, पर आज तो मैं जाकर रहूंगी। आज जाणा जरूरी है के? फिर कदे चाल पड़ांगे। क्यों फेर चाल पड़ांगे? मैं तो ईब चालूंगी। आपनै कही थी ना कि आज मैं तन्नै बाजार में जरूर लेके जाऊंगा। घणी शर्म आवै है आपनै। आपकी माँ है ना, नाश की जड़ सै, बता दूं, या तो अपनी माँ नै राख ले या मन्नै राख ले ढंग तै। किसी बावली बात करे है, इतने रिश्तेदार आ रहे हैं और ऊपर तू रुक्के मारना सुणाण लाग रही। रिश्तेदार नै अच्छी तरियां बेरा है कि इस घर में के होण लाग रहा है और के नहीं होण लाग रहा, पर आपको तो किमे समझ में कोनी आता। आपे बेरा नी के मोटी बुद्धि के बण रहे सो, के देखण लाग रहे हो? चालना पड़ेगा आज तो, चाहे इसनै मजबूरी समझ और चाहे आज अपना दोनों का प्यार समझ। रिश्तेदार आ रहे हैं, तू तमाशा दिखाण लाग रही है। नू तमाशा देखेगा ना तो देखेगा। चलो आप वहां दो। बात तो सुणे। यो डॉक्टर सै काम का, दवाई भी दे देगा यो। इसकी हरकतें ऐसी हैं, डॉक्टर बढ़िया है, बढ़िया दवाई देगा। चल तो आजा। अरे चेतन, आजा बैठ। राम राम डॉक्टर जी। राम राम जी। चेतन, तू तो ससुराड़ जा रहा था ना? हाँ, ससुराड़ जा रहा था भाई। याद आई, तू बतावै था रे, तेरी सासू कली आ रही है, वा के उसने भेज देगी? सासू के लिए आ रही है। राम राम जी। राम राम बेटा। हाँ चेतन भाई, के बात होगी? डॉक्टर, दवाई लेणी थी। अरे दवाई देण खातर तो बैठे हैं, बता किसके के हो गया? डॉक्टर, जहर की दवाई लेणी। जहर? हाँ, हाँ डॉक्टर साहब, इसा जहर दे दे जो धीरे धीरे मारे, अर मैं जिम्मेदार खुद बनूंगी, मैं आपने नहीं फंसाऊंगी। डॉक्टर साहब, मीठा जहर दे दे। हाँ। अरे किसी बोळी बात करो हो, अर किसने दोगे? एक साला की बहू, उस खातर। तो छोड़ दे। जब मन्ने ठा दिया ना, तो लोग तमाशा देखेंगे। मैं जीना ना चाहती। अर देख लिया बेटा, मन्ने न्यू मारे है पाछे तै। अर सुन ले, तेरी सारी शर्त मंजूर है, मैं वो काम भी कर दूंगी, मेरी बेटी ने तेरी गैल भेज दूंगी। फिर एक काम कर दे, इस बहू तै पैंडा छुटवा दे, सही तो इसने जहर दे के मार दे, मरवा दे। हाँ। मन्ने फंसवावैगा के? अरे कित्ते कोनी फंसा यार तू, किसने बेरा किस पे ली है? इस जहर ने देण खातर इसकी एक शर्त है, जिसने भी दोगे ना, उसके साथ अच्छा बन के रहना पड़ेगा। तू बस दवाई दे दिए, आगे मैं जाणू और मेरा काम जाणे। इसी मीठी बन के ना मारूंगी, वा भी के याद रखेगी। जे उसके आगे आगे सारा काम करना पड़ेगा ना। पागल हो रही है के? जहर सै इसमें माँ। क्या है? ध्यान कोनी था। भीतर ना गया, जीभ, जीभ पे रह गया। आई, ये जीभ है ना, ये जो ये हल्का भी चला गया ना, एड़े लुढ़की पावेगी। याद ना रहा मेरा। तो याद कौन रखेगा? बाबू, यो कोई तुक है के? घर में बिना बात की लड़ाई। अगर ये और मैं बाजार में जाण लाग रहे थे, तो माँ के के दिक्कत सै? अर घर में नू थोड़ी ना होया करे कि 24 घंटे कलह होए जावे। छोरी भी अपने ठौड़ ठिकाणे अच्छे लागे सै। बटेऊ भी देखियो, कितने एक दिन तक आड़े रहेगा, लोग बाग ताने मारण लाग गए भी। सही कह रहा भाभी। बेटा, तेरी सासू गुस्सैल जरूर है, पर दिल की माड़ी नहीं। बेरा है बाबू, कितनी दिल की माड़ी सै अर कितनी की नी। या तो नू चाहवै सै, दिन लिकड़न तै पहले बहू मर जावे। कोमल, मैं तन्ने बहुत चाहूँ हूँ बेटा। बेटा, मेरी बातां का गिला ना मानै। मैं 1 मिनट खातर तन्ने कह भी दूंगी ना, फिर भी मेरी लाडो ने मैं छाती पे लगाऊंगी। माँ, रहण दे। ना बेटी। आज तक तन्ने मेरी बेटी मान्या ए कद सै? बेटी। तू तो इस घर में बहू नहीं, हवाला ब्याह के ल्याई सै। कोमल, बेटा माफ कर दो, मन्ने मेरी गलती का एहसास हो गया, फिर मन्ने इतनी भूंडी ना लागती। माँ, वो तो मैं दिन प्रतिदिन देखने लाग रही हूँ, अक मैं तन्ने कितनी भूंडी लागूं और कितनी नहीं। तू अपनी बेटी ने तो छाती के लगाए राखे सै, और मन्ने कदे ठोकरां में रोले जा सै। बेटी, तू मेरी धर्म की बेटी सै, वा मेरी पाप की है, मन्ने ब्याह दी, अपना घर ना वा संभालेगी, मेरा घर ना मेरा बेटा का ना तू बसावेगी बेटी। ना। मैं तेरे तै दूर नहीं हूँ कोमल। जब थम मेरे तै इतनी नफरत करो ना, तो मैं एक काम करूँ। हाँ। आपके बेटे ने तलाक दे दूँ मैं। ना, ना। किसी बात करने लाग रही है? और देख, मैं भी आड़े ना रहूँ। आ रहा, लेकिन मैं गेली चली जाऊंगी इसका। चल, थम मेरा काम पूरा ना करा। सुन, उषा, छोड़। अगर मेरी वजह से इस घर में दिक्कत होवे, लड़ाई होवे, झगड़े हो, तो मैं के करूंगी इस घर में रह कर ने? वो नहीं भाभी, माँ भी समझा दी, मना कर दिया, अभी रोना ना। देख बेटी, मैं तेरी धर्म की माँ सूं, कहे तो मैं तेरे आगे हाथ जोड़ लूं, तेरे पाँव पकड़ ना माँ, ना, किसी बात करण लाग रहे हो, मन्ने क्यों पाप में गाळण लाग रहे हो? तो बेटी। और मन्ने माफ कर दियो माँ। बेटी। मन्ने आपके ऊपर हाथ ठाया। ना, ना, छोड़। बेटा बेटी एक मौसर कह भी दिया करे माँ बाप ने, मैं गिला नहीं मानती। फिर मैंने जो कही है ना, उन बातां ने सारियां ने त्याग दे कती। ठीक सै माँ। ठीक। अगर आप मेरे तै प्यार तै रहोगे, हाँ। तो मैं क्यां तै उल्टा बोलूंगी? बस तो मेरी बेटी तो ये देख, मैं भी नींबू का पानी बना के ले आई। माँ, आप पी लो। बेटी, मेरी लाडो, मन्ने भूंडी नहीं लागती। ले पी बेटा, पी ले। भूख लाग रही है। लासी ल्याऊं के बाबू? हाँ, सॉरी, मैं तो इधर नहीं पाई। सब तेरी खातर दाल बनाई थी मेरी बेटी। तो माँ, मैं खा लूंगी, ये कोई ना तो खा लेंगे। देख, भूख मन्ने भी लाग रही है, फिर तन्ने खुआ दूंगी, फिर मैं खाऊं। इसी बात करण लाग रही हूँ। आज तै पहले मन्ने थारे तै कोई रोटी खाई सै? बेटी, मन्ने वादा कर दिया, तू मेरी बेटी है, मैं तेरी माँ हूँ, मैं तो तेरे बिना रोटी किस तरह खा लूंगी? ठीक सै माँ, तेरा कोनी, आजकल तो मानते ही कोनी किसे बात नै। चल, खा, खा बेटी, बैठ तुम। बाबू, ले घर में सुख शांति होगी, सारे मिलजुल के रह, और क्या चाहिए? दया होगी परमात्मा की, बढ़िया घर में सुख शांति हो। क्या हो गया? बेरा कोनी मेरे 3-4 दिन तै के हो रहा है। सिर में तो चक्कर बंधे रहे सैं और नींद का गेल बण्या रहे है। और जब कुछ खाऊं पीऊं ना तो इसा लागणा उल्टी पड़ेगी। मन्ने आप डॉक्टर के दिखा के तो कोनी ल्याते। चल फिर, तन्ने भी दिखा ल्याऊंगा डॉक्टर के। एक बार माँ ने बूझ ल्यो ना, मेरा जी घबरा रहा है कसूता। चल, बूझ राखी माँ तै, जब दिक्कत हो रही तो माँ तै के बूझणी है? फिर भी कोई सामान समून ल्याणा हो, बाजार में तो जाणे लाग रहे हाँ, न्यू ले आवांगे। माँ आ गई। माँ, इसकी मुनासिब कोनी दिखदी, डॉक्टर दिखा ल्याऊंगा इसने मैं। ले, ये थोड़ा ठंडा पानी पी बेटा। माँ, मेरी कोनी इच्छा पानी पीण की, मेरे उल्टी पड़े हैं। बावली होगी, तेरे ऊपर तो मैं मरणा मांड रही हूँ, मन्ने के दिक्कत है बेटा? मैं चाहूँ मेरी बालक मेरे घर नै ठीक हो जावे, के डॉक्टर करेंगे? ले बेटा, ठंडा पी। माँ, फिर भी इसने डॉक्टर दिखा ल्याऊं। बेटा, मेरी बेटी की मैं खुशामद करूंगी, चाहे काम पड़्या रहो, फिर मैं इसकी खुशामद जरूर करूंगी। डॉक्टर तो इसे हैं बेटा, किरा किसी गोली दे देवेंगे। मन्ने इसा लागे माँ ठीक कहण लाग रही सै। डॉक्टर के जावांगे, वे झोले दवाई के बांध देंगे, किमे आणी ना जाणी ना। ए बेटा, म्हारा टेम में कदे डॉक्टरां के ना गए, अर बेटा ठंडा पानी नींबू का पी के ठीक हो जाया करते। देख ले, आराम हो जाता हूँ। हाँ, हो जाएगा चल आराम। बेटा। ठीक सै माँ। चल। चलो, आप अंदर आऊँ मैं। मालिश करूंगी बेटा। ना, ये ढकवा दूँ मैं एक बार। अच्छा, बारिश आने वाली सै। ठीक सै बेटा। माँ! माँ! क्यों गया? नहीं। अरे, पाँव मुस गया बेटा। आराम तै, मैं खड़ी हूँ। अरे बेटा, ना उठा जा रे। माँ। ठीक हो गया आप? अरे, क्या हो गया? ठीक, पैर मुस गया। ले, चल। चलो, माँ ने भीतर ले चलो। पाँ ना टिकता। आराम से चल, आराम। माँ, आराम ते। भाई रे, पाण में। ओहो, या लड़ाई भी खूब जागी। माँ। हाँ बेटा। ला तेल। बेटी, माड़ी मालिश कर दे। तेरा दिमाग खराब हो रहा है माँ? ए, चोट लाग रही है, दिमाग खराब की के बात सै बेटी? फिर मैं मालिश करूंगी? मेरे बस की कोनी मालिश मुलिश करनी, अपनी खुद कर ले। तेल ल्या दिया, वो थोड़ा है। हाय। ले, यो तेल पकड़ और बैठी बैठी करी जा, दोबारा ना कह दिए मेरे तै मालिश करण की। के मर जाए, बेटी हो के मैं भी नाट गई, हाँ? बेटी कोमल। माँ, आपकी सेवा करना मेरा फर्ज भी है और धर्म भी। आपने तो बेरा ही है, मेरी माँ मन्ने छोटी सी ने छोड़ के मर गई थी। ना तो कदे माँ का प्यार मिल पाया और ना बाप का, क्योंकि बाप तो बाहर का कमाऊ था ना। एकली घर ने खेली जांदी, रो लेती, चुप हो जांदी। फिर न्यू सोचा, बड़ी हो जाऊंगी जब आगे मेरी सासू मिलेगी। फिर बेटा? और वा मन्ने माँ की तरियां रखेगी। आप चिंता मत करो, आपके पैर में दर्द है ना, थोड़ी देर बाद सब ठीक हो जाएगा और आप पहले की तरियां चलोगे। माँ, मन्ने तेरे तै या उम्मीद कोनी थी अक तू मेरे गेल्या न्यू करेगी। के कमी छोड़ी थी मन्ने, जो आपने इस तरीके तै करया मेरे गेल्या? और आज तो ना सारी सच्चाई मैं सारे घर क्यां के आगे बताऊंगी। तू खड़ी हो और मेरे गेल्या बाहर नै चल। ना माँ, आज तेरी एक ना सुणूं मैं, और बोलने की जरूरत भी नहीं है। तेरा हाथ जोड़न तै के होया है? सारा किमे करके ने और सूधी बणी बैठी सै। चल बाहर नै। चल माँ। Happy birthday to you. Happy birthday. तेरा जन्मदिन सै आज। हाँ? हैप्पी। आज तू 55 साल की होगी भागवान। हैप्पी बर्थडे माँ। आप के सोचो थे माँ, हम भूल जावांगे? कद्दे भी ना। जब आप म्हारे खातर इतनी सोच सको हो, तो म्हारे भी किमे फर्ज बणे है। अर माँ, सारां के याद भी इस्से नै दुआई है कि तेरा बर्थडे है। हाँ बेटी। कहूँ था ना, भाभी इतनी बुरी कोन्या। अच्छा, अच्छा, घणा पक्ष ना ले, हो जाएगा तेरा ब्याह भी। ये तो मेरी बेबे के बारे में सोचना ही पड़ेगा, ल्याणी पड़ेगी। बैठ माँ। थम केक तो ना ल्याए माँ खातर? शाम में ले आऊंगा भाभी, ऑर्डर कर रखा है। आज तो मेरे बेटा ताईं है ना, बहुत बढ़िया ड्रेस ले आऊंगी, थारी साड़ी ले आऊंगी, और थारे बढ़िया बढ़िया बेटा बहुत सुपारी सूट ले आऊंगी। किमे मेरा भी ध्यान कर ले। ले मम्मी, भाई सारे लगाओ। ले, एक सेल्फी लेवांगे। स्माइल। कोमल ने एक नाटक तैयार करया है, वो दिखावांगे। हाँ, मन्ने एक नाटक तैयार करया है। सच में भाभी? हाँ, हाँ। और वो मैं सबके बीच में सुनाऊंगी आके नै। कुर्सी गेल नै कर भाई। एक था राजा और एक राणी थी और उसका एक प्यारा सा बेटा राजकुमार था। एक दिन उस राजकुमार नै एक राजकुमारी तै प्यार हो गया और उसनै ब्याह करने अपने घर नै ले आया। पर या बात राणी नै पसंद कोनी थी। फिर उसने एक दिन अपना वजीर बुलाया अर वजीर तै सलाह मिलाई अक इसनै कोई ऐसी दवाई ल्या के दे जो इसनै धीरे धीरे खत्म कर सके, मतलब कि मीठा जहर। और इस बात के बारे में राजकुमारी नै बेरा था और उस राजकुमारी नै राणी की खुशी खातर वो जहर पी लिया और अपनी जान गवा दी। बहुत बढ़िया नाटक, कमाल कर दिया। बहुत बढ़िया कोमल, बहुत बढ़िया। उठ जा इब, बहुत बढ़िया कहानी लागी तेरी। कोमल, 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 बाबू। क्या बेटा? कोमल, कोमल, बोलदी कोन्या बाबू। क्या हुआ बेटा? देखण बाबू, कोमल है, बोल किमे। बेटा, इसकी तो नाड़ी ठंडी हो गई। उठाओ इसने, उठाओ। डॉक्टर के ले चलो। डॉक्टर के ले चलो, फटाफट। उसका क्या हो गया अचानक से? डॉक्टर साहब, के बीमारी है? सैंपल ले लिया है, रिपोर्ट आने के बाद बता सकूं के बीमारी है। बेरा ना बाबू, 2-3 दिन तक कह तो रही थी कि सर चकरावै है, खांसी भी आवै है। कोमल की जो हालत हो रही है आज, वा मेरी वजह तै हो रही है, उसकी जिम्मेदार मैं सूं। तन्नै इसा के कर दिया जो इतना पछतावा कर रही? आज तक तो कदे नहीं पछताई तू। के कह रही माँ तू? हाँ बेटा, वो सच्चाई है। अर बेटा चेतन, मैं तो बावली थी, तू तो मन्नै रोक सकै था। माँ, जब मैं रोकदा तो तू इसनै किसे और डॉक्टर धोरै ले जाती अर वो इसनै ग्लूकोज की जगह जहर देवै। तो मतलब खाणा में जहर कोनी था? माँ, जहर खाणा में नहीं, तेरे भीतरला में था, जो आज ये सारा परिवार ने मिलके काढ़ दिया। अर माँ, तू एक बात बता, जो मेरा जिगरी, दिल का खास, मैं उसके लिए यो काम कर सकूं? मेरा साला कम, मेरा दोस्त ज्यादा है। अरे हो, तू अपने बेटा का घर उजाड़ के राजी हो रही है, तन्नै शर्म नहीं आई कती भी? अरे उस भगवान नै जाए के जवाब देगी? सत्यानाशण। अर माँ, आज असल जहर है ना, सासू बहुआं के बीच में है, जो रोज लड़ै है, छोटी छोटी बात में मरण मारण नै तैयार हो जाए है। अर इसमें पीसै कौन है? एक माँ का बेटा, एक बहू का पति। वो मजबूर हो है कि किस कानी बोलै, माँ कानी बोलै तो बहू का, माँ का गुलाम, अर बहू कानी बोलै तो माँ नू कह दे बहू का गुलाम। बेटी, मन्नै माफ कर दे। भाभी, ठीक है तू? हाँ, मैं ठीक हूँ। पर माँ, एक बात बता, अगर सच में जहर होता तो के मैं आज थारे बीच में होती? नहीं ना। एक काम कर माँ, इससे बढ़िया हमने न्यारे कर दे, हम तो अलग रह लेवांगे। चलो शाना। साहब, समझा कोमल नै। माँ के इब तो समझ में आई है, ये तो अपनी गलती भी मानण लग रही है। आज तो माँ के समझ में आ गई, और काल नै फिर मन पलट गया तो? इस बार तो आपने ग्लूकोज ल्या के दे दिया, और अगली बार किसी और ने जहर ल्या के दे दिया तो? ना कोमल, इसा कोनी हो, माँ कान देख, आंसू आ रहे हैं, रोण लाग रही। इसनै अपनी गलती का पछतावा हो रहा है। साहब, मैं चालूँ हूँ, मन्नै भी कई दिन हो लिए, काम धंधा संभालूंगा। अच्छा। के कहण लाग रहे हो? जाऊँ अपने घर नै। तो एकले जाओगे? मन्नै साथ में कोन लेके जाओ? तन्नै तो छोड़ के थोड़ी ना जाऊंगा, तन्नै तो लेण आया था मैं। अर भाभी, मन्नै भी माफ कर दे, गलती तो मेरे पे भी हो रही है, जो मैं माँ की बातां में आगी। कोई बात ना उषा, तेरी तो बालक बुद्धि सै, तेरे समझ में कोनी आई। अर माँ, जुकर तू अपनी बेटी नै प्यार करै है ना, यू ए प्यार जब तू अपनी बहू नै करै ना, तो यू घर सुधर जागा। हाथ जोड़ूं, आगे इसी हरकत ना कर दिए। अगर तेरी बेटी की याद आवै ना, फोन कर दिए, मैं मिलण आ जाऊंगी। मन्नै माफ कर दियो सारे मिलके नै। मेरे तै बहुत मोटी गलती हो रही है, मेरी आंख्यां कै पट्टी बंध रही थी, फिर आज पट्टी खुल गई। इब खुल गई ना माँ? हाँ। चल ठीक सै, आगे इसी गलती करिए ना। बहू। आप जी। बहू, हमने सब नै माफ कर दे, जो हो गया सो हो गया, और आगे तो परमात्मा इसी गलती ना करवावै बेटा, यो घर बसा बसाया रह जाएगा। अर भाभी, न्यारे कोनी होया करै। ठीक सै, मन्नै बेरा क्यों हाथ जोड़ै है, तेरा ब्याह मैं करवा दूंगी। हाँ, यही बात। मेरी ये बाण ल्या दूंगी मैं। अर जी, एक बात और कहूँ, आज डट जाओ, देख खुशी का माहौल है, कल ना चाल पड़ां। आज रुक जाओ। आज रुक जाओ। देखो, हाँ आज जी। तो सारे मान गए। चलो डट के जी, इतने दिन हो लिए, एक दिन और सही। चलो, मैं किमे चाय पानी बनाऊं। भाभी, तू आराम कर, मैं लेके आऊँ चाय बना के ना सारां खातर। आज खिलमा चावल अर घी बूरा चालण दो भाई। दाल ना बनाइए माँ।